इरी जब मारे लो मुस्किया धनी सड़िया पुलुकिया धनी। अरे बड़ी सुंदर लागे तो लुकिया धनी एनही के मारे लू मुसुकिया धनी सड़िया बुलुकिया धनी। जी हाँ दोस्तों, पवन सिंह के गाना आ गेल बा जे की भैया एकदम बहुत बवाल होई काहे ना होई भैया। आप देख रहे बानी दिलदार सब, हम बानी बिट्टू दिलदार। जे की भैया पवन सिंह के एकदम आ गेल बा सड़िया बुलुकिया, जे की भैया एकदम पंजाबी के लुक में एकदम पवन भैया एकदम उतर रहल बाड़े गाड़ी से और उनका धनी जी हाई वो एकदम खाना लेके जात बानी एकदम भुजिया रोटी और भैया एकदम खिलात बानी अपना राजा मतलब की पवन सिंह के। क्यों सालनी आई भैया एकदम बहुत एकदम बुलुकिया सड़िया में हिट एकदम जोड़ी बैठ रहल बा पवन सिंह के। एकदम कहा ताड़े जे बगल के एकदम आदमी बाड़े जे कोसर वाले बाड़े वो कहा ताड़े बताओ इतना सस्ता खाना काहे की एकदम पवन भैया एकदम पंजाबी के लुक में आयल बाड़े एकदम दही हुई लेता एकदम खिलाता। लेकिन पवन सिंह कहता चुप रहा रे इतना बेइज्जती मत कर हमारे घरवाली है भैया। एकदम ऐसे एकदम गाना के मैटर एकदम शुरू हो बेला एकदम। और आगे पवन सिंह एकदम ये बतिया कहले कि साड़िया जो पहनले हो एकदम बहुत अच्छा साड़ी एकदम हिट एकदम बा एकदम जब हास्य एकदम बहुत एकदम हिट बैठेला और बुलुकिया सड़िया पे तो एकदम बहुत हिट बैठेला भैया हो राय की पवन भैया होंगे। पवन भैया आगे कहले हुए कि एकदम सयान बाड़ू तो लग गेल तू लड़के अभी लड़के हो मेकअप के जरूरत नहीं के तोहर करे जा काहे कि इतना हिट भगवान जी तोहके बनौले बाड़े हमरा खातिर। और लड़की आगे मजाक करती है बतावा करे जा का दूध के माठा बतावा काका लेके आई मिश्री मलाई का लेके आई। लेकिन भैया पवन से एकदम मानने वाला नहीं कि पवन से कहता रहे हमके पुड़ुकिया चाहिए पुड़ौकी चाहिए खाए के खातिर हमके कुछ ना चाहिए लगल बा बहुत तेज भूख काहे के हम काम करके आयल बने ट्रैक्टर चला के आयल बने करे जा जल्दी लेके आवा खाए खातिर हमरा खातिर। भैया पवन सिंह कहता रहे करे जा रुक जाओ एक बार हंस जा एक बार मुस्कुरा जा कहा कि भैया बुलकी सड़िया में एकदम खूब अच्छा लगे एक बार हंस जा हमारे भूखियो मिट जाई मत जा भी लेके आवे खातिर खाना एकदम। भैया बहुत बड़ाई के लिए बड़े पवन सिंह लड़की के। पवन सिंह के बीवी के बारे में कहता रहे भैया कि बहुत तू हमरा से प्यार करे लो एकदम खाए के देलो एकदम छुआड़े हमरा किस्मत छुआड़ा एकदम खूब देबिलू काहे कि हम बहुत तेजी से काम करी जैसे हमारे पावर बढ़ रहे हमारे पावर नाम हो तो पावर और बढ़ जाए। या सालनी कहेली हम एकरो से ज्यादा ख्याल रखब करे जा काहे कि तू हमार हो हमरे रहू। लेकिन निखिल निहाल बाड़े जो खूब जरूरत बाड़े हमरा देख के तोरा से काहे कि भैया निखिल निहाल गनमा लिखले बाड़े अंशु सिंह एकरा में म्यूजिक बनैले बाड़े भैया हो एकदम निखिल निहाल का गनमा है एकदम बहुत हिट बा। गायत्री स्टूडियो से गनमा आयल बा भैया हो एकदम बहुत हिट होई काहे कि भैया हो क्यों सालनी है शिवानी सिंह की आवाज है पवन सिंह की आवाज है एकदम वीडियो भी एकदम अच्छा बनल बा एकदम लुक भी अच्छा बा लड़की एकदम साड़ी पहनेली क्यों सालनी तो और एकदम रानी की तरह लगेली। भैया जाके देखिए हमरो प्यार दुलार दिया नया बने हम चैनल को लाइक सब्सक्राइब कर ली काहे कि भैया भोजपुरी इंडस्ट्री के नंबर 1 बनावे क्या भोजपुरी इंडस्ट्री के नए खबर लाई ले यही से सब्सक्राइब कर ली लाइक कर ली शेयर कर ली भैया। भोजपुरी समाज जिंदाबाद हो भैया।